ज्वजलपा। नेपाल मण्डल टेलिभिजनया न्ह्यब्वया नेपाल मण्डल दबू स्वयाच्वनादीम्ह छित लसकुस यानाच्वना थुगु नेपाल मण्डल दबू ज्याझ्वलय्। थुगु नेपाल मण्डल दबू ज्याझ्वलय् थीथी समसामयिक विषयवस्तुयात कयाः खँल्हाबल्हा यायेगु याना वयाच्वनागु खः। थ्व हे झ्वलय् जिं छगू थौं नं समसामयिक विषयवस्तु ज्वनाः छम्ह पाहांयात थन सःता तयागु दु। थ्व विषयवस्तु धइबलय् थ्व झीगु येँयाः पुन्हिबलय् कुमारी लिसलिसे सालीपिं गनेद्यः व भैलद्यः गुपिन्त जीवित देवदेवी कथं नं कायेगु यानातःगु दु। थ्व हे जीवित देवी कथं गनेद्यः व भैलद्यः गु रथ कुमारी लिसलिसे हे सालीपिं खः। वसपोलपिन्त थुगुसिया थ्व चैत दशैंबलय् हिलीगु धइगु नं खँ वयाच्वंगु दु। थ्व हे विषयवस्तुयात कयाः थौं खँल्हाबल्हा यायेगु निंतिं जिं थन पाहां सःता तयागु दु। वय्कः खः शुभकाजी शाक्य। वय्कः चाहिँ सुनचाँदी व्यवसाय संघ येँ जिल्लाया पूर्व नायः, अथे धइगु निवर्तमान नायः नं खः। अथे शाक्य महाविहार संघया नं नायः खःसा वय्कः श्री शान्तिघट वज्रधातु चैत्य महाविहार संरक्षण समितिया नं नायः खः। अथे थ्व गनेद्यः व भैलद्यः ल्ययेगुलिं नं वय्कः थ्व ल्यज्या पुचलय् नं दुथ्याःम्ह खः। आः वय्कःयात थुगु नेपाल मण्डल दबुलिइ लसकुस याये लिसे वय्कःयात थ्व विषयवस्तुयात कयाः खँल्हाबल्हा याये। झासँ आः वय्कःयात लसकुस याये। ज्वजलपा। ज्वजलपा। हजुर, लसकुस यानाच्वना छित थुगु नेपाल मण्डल दबू ज्याझ्वलय्। आः जिं छकूचा खँ ला नकतिनि न्ह्यथने हे धुन मला, थ्व चाहिँ गनेद्यः व भैलद्यः गु येँयाः पुन्हिबलय् चाहिँ कुमारी स्यां नं न्ह्यः साला हइगु थ्व गनेद्यः व भैलद्यःयात थुगुसी चाहिँ हिलिउ धकाः खँ वयाच्वन मला, थ्व चैत दशैंबलय् हिलिउ। आः थ्व हिलिउ खँ, अले थ्व ल्ययेउ खँ नं पूवन धाउ नं न्यना। थ्व खास छु जुयाच्वन खः, थुकी बारे छकूचा धयादिसँ। आः थ्व झी येँ चाहिँ येँयाः धकाः कुमारी द्यःया जात्रा जुइबलय् श्री कुमारी, श्री भैरव, श्री गणेश, थुपिं स्वम्हसिगु नं रथय् तयाः चाःहिकेगु परम्परा दुगु खः। व परम्परा अनुसार हे विभिन्न समयलय् न्हूपिं द्यः तइ, पुलांपिं लिकाइ, वया क्रमं चाहिँ जुयाच्वंगु हे खः। आः उखुन्हु गु आस्था स्थापित जुयाच्वंपिं द्यः खः, इपिं उमेर गानाः धिकः तक तःधिकः जू जूलिं इमिगु थासय् मेपिं न्हूपिं ल्ययेगु तयेगु धकाः धइगु खँ जूगु खः। वया खँ अनुसार खँ न्ह्यान्ह्या न्ह्यान्ह्या खास ला थ्व चाहिँ उखुन्हु मोहनीबलय् हे थ्व द्यःपिं, न्हूपिं द्यःपिं विराजमान यानाः पुलांपिन्त बिदाइ बीमाःगु व चाहिँ जुइमाःथाय् थ्व खँ वःगु भचा लिपा लानाः थुकिया ल्यज्या भचा लिपा लाःगु जूलिं, अले अन दक्वसिगु थ्व ल्यज्या यायेत नं अन विभिन्न थ्व समितित दु, थ्व गुथि संस्थान, अन वया व तलेजु मन्दिरया पुजारी, अथे अथे मेपिं पञ्चबुद्ध, अथे अथे जम्मा च्यागू संस्थाया फुक्क मनूत मुनाः एकमत जुयाः थ्व द्यः ल्ययेगु। न्हापा न्हापा ला चाहिँ द्यःपिं ल्यइबलय् द्यः जुयाच्वंपिनि हे थः हे थः थीथी वया मस्त काय्‌पिं अथवा भिन्चापिं थःथः किसिमं व थःथः परिवारय् जक सिन्डिकेट जुया वइच्वंगुलिं जिमि या थ्व शाक्य महाविहार संघया गु जिमिसं प्रादुर्भाव संगठन दय्‌के धुंकाः थ्व ज्या धकाः धइगु शाक्य कुलपुत्र, शाक्य कुमार, शाक्य कुलपुत्री, कुमारी, कन्या कुमारी ल्ययेगु ज्या गुथि संस्थानं शाक्य महाविहार संघयात जिम्मा ब्यू। वया धइथें अनं लिपा दुमुला 1-1.5 वर्ष लिपा भैरव व गणेश नं चाहिँ न्हूपिन्त चाहिँ मखुला बिदा बियाः, पुलांपिन्त बिदा बियाः न्हूपिं हयेमाःगु। वःबलय् नं अले गुथि संस्थानं हे जिमित नं शाक्य महाविहार संघयात सःताः धाल, का थथे थथे त्यल, आः द्यः जुयाच्वंपिं मखुला थ्व गणेश व भैरव तःधिकः जुल, आः थ्वया थासय् न्हूपिं हयेमाल। आः थ्व शाक्य महाविहार संघं थ्व दक्व बारे बारे मखुला सूचना जारी यानाः थ्व द्यः ल्ययेमाल धकाः धइगु खँ पिहां वःबलय् अले द्यः जक ल्ययेगु मखु, द्यः ल्ययेत नं न्हापांनिसें छुं अज्याःगु नियमावलीत, नियमत ला दु धकाः धाइबलय् नियमत मरु, न्हापा गय् गय् चले जुल अथे धकाः धइगु खँ वयेसाथ जिमि शाक्य महाविहार संघं अले अपिं नं मनूतय्‌या छगू नियमावली हे दय्‌का बियाका। न्हापांनिसें गु प्रथा चले जुयाच्वंगु खः, उइत चाहिँ मखुला कःघानाः मज्यूइत मज्यू हे मखुला, ज्यूपिं जक तयेगु नसा थन यक्व ल्वाकःबुकःपिं यक्व दु। अय्‌जुयाः थ्व थ्व मखुला छगू क्राइटेरिया धकाः थ्व थ्व तःधं ज्यू धकाः धइगु छगू जिमिसं गु नियमावली बिया। अले व नियमावली अनुसार वया अले जिमित ब्यूगु ज्या अनुसार हाकनं थौंने धायेमाल थुसिया का उखुन्हु व भाद्रय् थ्वया न्हूपिं मोहनीतय् न्हूपिं द्यःतय् धकाः धइगु खँ वःबलय् चाहिँ अन थाय् भतिचा मिटिङ जूबलय् भतिचा व समय अभाव जुयाः अले खँ जुल, मिटिङ जुल, दक्वस्यां चाहिँ खँ जूबलय् अन द्यः ल्ययेत भतिचा समय मगात छु। अय्‌जुयाः अन दक्वस्यां उपस्थितय् खँ ल्हानाबलय् आः मोहनीत ल्यये फइ मखुत, मोहनी थ्व महाअष्टमीत ल्यये फइ मखुत, बरु उया खुला लिपा आः व चैत दशैं वइगु, मतलब थ्व जनबहाद्यः सालेगु अष्टमीत अन थाय् ल्यये धकाः धइगु दक्वस्यां चाहिँ निर्णय कथं जिमिसं उकी नं ल्यये नं बिया। थाय् थासय् अले धाइबलय् चाहिँ आः थ्व गनेद्यः व भैरवद्यः ल्यये धुंकूगु अवस्था दु ला। अले आः थ्व थुकिया लागि चाहिँ न्हापा ला थःथितिपिं मस्त तयेगु व्यवस्था यानाच्वंगु जुल मला। आः थुसी चाहिँ शाक्य महाविहार संघयात भाला ब्यूगु जुल। आः थ्व शाक्य महाविहार संघं आः थ्व न्हूपिं गनेद्यः व भैरवद्यः चाहिँ छु मापदण्ड, छु आधारय् चाहिँ छु छु गुणयात चाहिँ कःघानाः ल्ययादिउ? आः थुकिया मापदण्ड ला मुख्यतया छगू ला एक नम्बरय् काठमाडौंया गु 16 गू बाःयापिं शाक्य कुमार मुगला कुलपुत्र हे माःगु जुल, व ला जुइ हे जुल। उइ साथसाथै व द्यः जुइपिनि छुं अझ कै वःगु, घाःखुः जूगु वा मरुगु, मुगला थथे चाहिँ छुं व शरीरय् छुं टुटफुट मजूपिं, शुद्ध जूपिं अज्याःपिं जुल। अनं वनाः जातलय् स्वःसा नं चाहिँ बांलाःगु जात माला मुगला आः व देशयात रक्षा याइपिं द्यः जूलिं जातं नं भिंभिंगु बांबांगु लाःगु माःगु जूलिं जात स्वयेत नं अले थ्व जिमिसं नं मुगला स्वयाः अले थ्व निर्णय यायेगु लागि चाहिँ पञ्चाङ्ग निर्णायक समिति धकाः धइगु समितित इमित जात बिया। अले जात बियाबलय् नं इमिसं नं ल्ययाः स्वयाः बियाबलय् आः जम्मा निम्ह मनू माः, न्हापां छम्ह ल्यये धुन। आः हाकनं लिपा मज्यू धाःगु थासय् मेगु जात हयाः मेगु जात क्यनाबलय् उकिं नं जिमिसं निगू स्वंगू जात यंकाः उकिं नं मज्यूपिं नं पिहां वल, ज्यूम्ह नं पिहां वःबलय् आः निगू गणेश छगू, भैरव छगू, निगू जात चाहिँ उपयुक्त जू। थुपिं निम्ह तयेगु धकाः धइगु व पञ्चाङ्ग निर्णायक समितिं छ्वइ नं हये नं धुंकल। आः व छ्वइगु खँ फुक्क बडात दक्व चाहिँ आः गुथि संस्थानय् अन वंगु दु। आः गुथि संस्थानं अन गुलि नं व द्यः नियुक्ति यायेगु सम्बन्धी समिति दु खः, व समिति दक्व फुक्कं सःताः आः मेगु उपयुक्त समयलय् इमिसं चाहिँ गुथि संस्थानय् का थ्व थ्व बाःयापिं, थ्व थ्व नांयापिं, थ्व थ्व मुगला, अउपिनिगु बाज्यापिनिगु नां सुद्धा कनाः इमिसं चाहिँ द्यः जूपिनिगु नां चाहिँ घोषणा याइ का। मुगला। अय्‌जूगुलिं झीसं थ्व आः गुथि संस्थानय् ज्या जूगुलिं जिमिसं गुथि संस्थानयात बिया का। आः थ्व थ्व जुल धकाः धइगु ला जिमिसं नं भतिभति ला थ्व हे थ्व हे जुल। अय्‌जूगुलिं जिमिसं नं थुकिया धाये भचा मुगला उपयुक्त मजुइ ला धकाः गुथि संस्थानय् जिमिसं अले आः थ्व मापदण्ड अनुसार ला छिकपिन्सं ल्यये धुंकल निम्ह मला। अले आः न्हापायापिं चाहिँ थ्व 12 दँ नं मयाये धुंकल, ल्याय्म्ह जुल धइगु चाहिँ जुल धकाः चाहिँ आः थ्व न्हूपिं ल्यःगु जुल। आः न्हूपिं चाहिँ ग्वदँ ग्वदँ दुपिन्त ल्ययेगु खः? आः थुपिं जिमिसं व क्राइटेरिया तइबलय् थ्व उमेर ब्यू 2 वर्षनिसें 5 वर्ष तक धकाः धायेबलय् थुपिं 5 वर्ष छम्ह हे नाघय् मजूनि का। 5 वर्ष दुने हे लानाच्वंपिं। आः थुपिं, आः थुकी 3 वर्ष मुगला 4 वर्ष, 3.5, 4 वर्ष, अझ उमेरपिं लानाच्वंगु दु का। धायेबलय् आः थुमित छु मखु सा 9 दँ 10 दँ तक तयेत समय दये दु का। अप्वः यानाः झीसं 9 दँ 10 दँ हिसाबय् चाहिँ फेरे यानाच्वनेमाः का। आः न्हापा नं चाहिँ 4 दँ 5 दँय् फेरे यानातःगु नं दु, गुबलें 10 दँ 11 दँ तक नं च्वनावंगु दु। अथे मयासें छगू नि। आः व मस्तय् नं द्यः जुइ धुंकाः थःथःगु बालय् हाकनं मुगला थ्व प्रव्रज्याभिषेक यायेमाः, चूडाकरण यायेमाः, व नं समय उपयुक्त जुइत, व ठ्याक्क समयलय् 13 वर्षय् झी हरेक बालय् थःथःगु मुगला परम्परा अनुसार चाहिँ झी नेवाः भाषां धायेगु मुगला वर्षयु धाइ। व याये उपयुक्त समय ठ्याक्क लिकायेगु टाइम चाहिँ मिले यानाः जिमिसं चाहिँ व तालिका दय्कागु, कार्यतालिका दय्कागु का। अय्‌जूगुलिं आः थ्व वर्ष थुपिं ल्यइपिं मस्त 5 वर्षं नाघय् मजूपिं का। 5 वर्ष दुने लाःपिं। गु द्यः जुइत ला यक्व हे नियम पालना यायेमाःगु जुल। मला यक्व हे चाहिँ थितिमिति दु। उकी कारणं यानाः नं थ्व चाहिँ शाक्य महाविहार संघं गनेद्यः व भैरवद्यः जुइत निवेदन हे आह्वान याःगु खः, निवेदन तयाः हे आह्वान याःगु खः। अय्‌जुलं नं अप्वःसिनं निवेदन तः मवः धकाः धाःगु नं न्यना। थ्व चाहिँ यक्व नियम पालना यायेमाःगु जुयाः खः वा मसिया खः, प्रचार प्रसार मगाःगु खः, छु खः थें च्वं छिगु बिचार? आः थ्व आम नं खँ नं खः। आः जिमिसं चाहिँ उमुगला समय अभाव धायेबलय् गय् जिमिसं आह्वान हरेक बालय् 16 बालय् दक्व बाल बालय् पत्र छ्वइबलय् गुलि वइ धकाः जिमिसं आश यानागु खः, व मवःगु नं खन का। जम्मा हे 8गू जक जातः वल का। लिपा छगू वल, जम्मा गुंगू वल का। गुंगूलि थ्व जातः बीत द्यः याइपिं नं गुम्हस्यां भतिचा मखु ला, व द्यः यायेगु मखु ला इच्छा मयाःपिं नं दु। गुम्हस्यां इच्छा यायेगु जूसां नं वर्ष मगाःपिं नं जुल। तय् वःपिं, जिमिथाय् वःपिं हे नं वर्ष मगाःपिं, व उकिचा नं क्राइटेरिया मिले मजूपिं। आः थ्व न्हापांनिसें परम्परा अनुसार धाये, 16गू बाःयापिं हे शाक्य कुलपुत्र, शाक्य कुलपुत्री माः। आः यलयापिं मखु ला, भमस्त ब्याहा यानातःपिं पाखें मज्यू, ख्वपयापिं ब्याहा मखु ला, भमस्त ब्याहा यानातःपिं मज्यू। अय्‌जुयाः नं आः थन ला यक्व यल ख्वप हरेक थासय् ला यक्व वैवाहिक सम्बन्ध जुयाच्वंगु दु। अज्याःपिनि काय् मस्त मज्यू जुयाः नं थ्व भचा गुलि वये माःगु खः मवः ला धइथें जूगु। अले बुझाबाझ यानाच्वने आः गुलि वल, व दक्व हे थःगु हे थन हे काठमाडौं उपत्यकायापिं हे 16 बाः मध्ये नं जम्मा 8गू बाःया धइथें वल। आः गन गन न्हापांनिसें मजूगु बाः नं चीकाः दुहां वल। गबलें द्यः हे मजूगु बाः नं आःतक नं दनि। गन चाहिँ दोहोरे जुयाः नं वल। अय्‌जूगुलिं आः थ्व आवंलि आः थ्व न्हूगु मखु ला छगू सुरुवात यानागु जुनि नं भचा कम जुल ला धइथें च्वं। लिपा अले व समय वने धुंकाः नं हाकनं जिमित न्यं वःपिं नं दत का। का व सि हे मस्यू का धाल। चा सि हे मस्यू धाःबलय् बारे बारे ला सूचना छ्वये वये खः। आः सूचना छ्वःपिन्सं गय् यात व धाये मफुत मखु ला। मस्यू धकाः धाः वःपिं नं जिमिसं यक्वसियां मखु ला अज्याःगु खँ नं जिमिसं न्यना। अय्‌जूगुलिं आः थ्व गुलि वल उकी याये माःगु हे जुल, समय तये तिल। उकी मखु ला लिबाके मजिल। आः लिपांनिसें यक्व थ्व प्रचार नं मखु ला आः थज्याःगु हे झी थ्व मिडिया पाखें नं यक्वसियां मनूतय्‌सं थुयावनी, स्यावनी धायेबलय् लिपा चाहिँ थुकी भचा गाक्कं हे वयेगु जिमिसं चाहिँ मखु ला बिचाः याना का। अले आः थुकी ला शाक्य कुलपुत्र माः धकाः धाःगु, तर हानं शाक्य जूसां मेगु थासय् च्वंपिं, आः यलय् च्वंपिं, ख्वपय् च्वंपिं, ब्याहा यानातःपिनिगु पाखें जन्मे जूपिं मज्यू चाहिँ छाय् धाःगु थें च्वं छिगु बिचारं? आः थ्व छाय् धाःगु धाःसा थ्व गन तक धाये न्हापांनिसें प्रथा चले जूगु परम्परा चाहिँ न्हापा काठमाडौंलय्, काठमाडौं, भक्तपुर, ललितपुर धकाः स्वंगू राज्य नि, मल्लतय् स्वंगू राज्य मखु ला। हजुर। आः काठमाडौं जुजु उ टाइमय् जयप्रकाश, अन चाहिँ ख्वपय् चाहिँ रणजित मल्ल, अन वना यलय् चाहिँ छु मल्ल मखु ला, छु वन अले थुमि राज्य अलग अलग जूगुलिं थःगु राज्ययापिं हे माः धयाः छगू नियम दय्‌कातःगु जुल, वया अनुसार। जुजुं हे अज्याःगु चाहिँ मखु ला यानातःगुलिं। आः मेगु राज्य न्हापा ला हाकनं थुपिं थ्व मल्लत थःगु हे छगू हे सन्तान जूसां नं मिले मजू। अले अय्‌जूगुलिं यलय्‌पिनि यलय् यलय् यायेबलय् इमिगु हे ढंगं नं कुमारी दु, गणेश भैरव जक मरु। आः ख्वपय् नं कुमारी दु, गणेश भैरव मरु। काठमाडौंलय् चाहिँ व जयप्रकाशं कुमारी सहित गणेश भैरव नं शाक्य वंशयापिं हे, शाक्य कुलपुत्र, कुलपुत्री तयेगु धकाः गु उ टाइमय् आः छगू राजनीतिक जुजुं मखु ला, धाःगु चाहिँ न्ह्यागु जुइगु टाइमय् यानाः नं थुकी चाहिँ पिनिपिं उ टाइमय् तत्कालीन चाहिँ राज्य, मखु ला, व्यवस्था अलग अलग जूगुलिं यानाः नं व मकाःगुलिं यानाः नं आः तक नं व हे प्रथा लागू जुयाच्वंगु खने दु का थुकी। अले आः थुसी जक थ्व निवेदन तयाः ल्यःगु जुल, मखु ला, अले न्हापा न्हापा ला थः हे, थःथः मनू थःथः हे मनू ल्यःगु यानाच्वंगु जुल। अले थ्व खँ चित्त बझे मजुयाः हे खः कि थ्व उखुन्हु फेरे याये धाःबलय् चाहिँ वय्‌कःया चाहिँ मांबाःपिं मानसिक रूपं तयारी मजूगुलिं फेरे मयाःगु धकाः धयागु नं खँ जू चाहिँ थ्व न्हू नियम दय्‌कूगु वय्‌कःपिन्त चित्त बझे मजुयाः खः कि छु खः थें? मखु। व आः थ्व थुकी चाहिँ थ्व द्यः चाहिँ न्हूपिं द्यः नियुक्ति यायेबलय् छगू नियुक्ति यायेगु लागि छगू गुथि संस्थानं छगू समिति हे दय्‌कूगु दु का। उकी व समितिं नं आः पूर्व गणेश भैरव धकाः धयागु मखु ला, छगू अलग हे समिति दु का। अपिं नं थुकी हे थ्व समिति हे लाः। व संस्थाया समिति नं, इमिसं नं, अपिं नं दक्वसिगुं हे सहमतिं हे थ्व जुयावंगु खः। आः इमिसं छु धाःगु धाःसा, थुसी याःमि आः क्यं इमि मेगु कारण मखु, द्यः तःधं इमि नं गुम्हस्यां द्यः जूपिं ला द्यः जुइ नं उमेर नि तःधिकः जुइ धुंकल। जूपिं नं उलि न्ह्याबलें पिहां वंबलय् भ्याँय् भ्याँय् स्वइगु, तःधिकःम्ह द्यः खनीगु धइथें इमि मतिइ नं अझ पिहां वल धइगु नं खँ दु मखु ला। अय्‌जुयाः नं न्यनाबलय् इमिसं छु धाल धाःसा, आः मुख्यतया इमिगु मेगु स्वयाः नं व गु थःथःगु बालय् परम्परा अनुसार गु थ्व प्रव्रज्याभिषेक याये माःगु खः। व उकिं यानाः नं इमित भतिचा मछिना वःगु थें खने दु का उखुन्हु। आः आः जुल नं, आः उखुन्हु जुल। आः इपिं व थःगु बालय् व प्रविशा बिसिकियाबलय् इपिं तःधिकः जुल। उयां च्वइपिं ला मस्त न्हापा न्हापा याये सिधये धुंकी। आः थाकुलि जुइमाः अवस्था वल। थाकुलि जुयाः यायेबलय् भचा थाकु। आः व यायेत नं गुथि संस्थानं छुं छुं इमित बिया नं तःगु दु थें च्वं का धाःसा खँ न्यनाबलय्। आः उखुन्हु याये माःगु नं खः, जुल नं जुल, मखु ला। आः जुयाच्वंपिं द्यःपिं मध्ये नं छम्ह वटु तःधं बाःयाम्ह छम्ह दु, मखु ला, गणेश व जुयाच्वंम्ह, छम्ह इतुं बाःयाम्ह भैरव जुयाच्वंगु। इमि नं उखुन्हु अन बर्सी धुंकल, मखु ला। आः इपिं लिपा लाःबलय् इपिं भचा इमित थःथःगु, मखु ला, हैसियत दइच्वनी नि। व हैसियतं याकःचा याये नं थाकुल, समूहलय् याये नं मेपिं मन्त। अझ धयागु खँ नं इमिसं जिमित कन का। आः थथे थथे याःसा ज्यू नि, थ्व छगू वर्ष थथे थथे याः, मखु, थ्व छगू वर्ष धइ मखु, वर्ष ला न्ह्याक्व हे च्वंसां छुं का मरु, तर तःधिकः जुल। द्यः नं मचा खतय् मन्यने धुंकल। व नं ला स्वये माल नि धकाः धयाः इमिसं छगू निगू थथे थथे, मखु ला, व द्यः क्वकाये साथ हे बर्सी माः। आः थथे थथे निदँ स्वदँ लिपा लात कि व बरि मछुतले, मखु ला, प्रजाभिषेक मयातले व गु द्यःपिनि सँ दु खः, न्ह्या व अथे हे तइतये माल। व सँ खाकेगु टाइमय् जिमित थथे थथे जूसा ज्यू का रे। ए, व छिमिगु टाइमय् आम धायेबलय् द्यः झन झन तःधिकः जुइकी। अले मेमेपिन्सं नं थन जनमानसय् नं यक्व खँ वल। थथे धकाः जुइकाः नं गय् शाक्य भाइपिं धकाः यक्व चिज, मखु ला, जिमिसं न्यन। थथे थथे नं स्वये, मखु ला, मचां धाये मल्वय्क द्यः लात। अय्जूगुलिं थ्व थथे थथे त्यल, मखु ला, त्यय्काः जिमिसं थथे थथे धयागु खः। आम तःधिकः जुइकाः छिमिसं धाधाबलय् लिकायेगु, धाधाबलय् तयेगु धकाः धयागु ला न्हापांनिसें मरु। न्हापा नं मनूत व द्यः ज्वःपिं प्यदँ न्यादँय् तक नं ह्यूपिं दु। आः व गय् जुल, तःधिकः जुया जू ला, गय् जुया जुइ। अय्जूगुलिं थबलय् तक धकाः धयागु ला दइ मखु नि। आः अज्याःगु खँ इमिसं भचा धयाच्वंगु खः। आः दक्व गुथि संस्थानं नं इमित धाल, आम ज्याःगु खँ न्यनागु ला जिमिसं मस्यू। जिमित न्ह्यागुसां उमेर अनुसार चाहिँ त्यय्काः द्यः चाहिँ जिमिसं ल्ययाः न्ह्यागुसां जात्रा चले याये माल। अले आः चाहिँ मेगु खँ चाहिँ छु दु धाःसा थ्व कुमारीयात चाहिँ, कुमारीया छेँ नं दु जुल, मखु ला। कुमारीत चाहिँ सुविस्ता, सुविधाया व्यवस्था, अथे आयस्ताया व्यवस्था नं यक्व दु। तर थ्व गनेद्यः व भैरवद्यः जुइपिन्त चाहिँ उलि इमिगु चाहिँ स्थायी ठेगाना नं मरु, मखु ला, स्थायी थाय् गु दयेमाःगु खः व नं मरु। अले यक्व सुविधाया व्यवस्था नं मरु धकाः धाःगु नं न्यना। अले आः वयाः चाहिँ थ्व शाक्य महाविहार संघं गु भाला काये धुंकल नि, थ्व ल्ययेगुपट्टि। आः व वसपोलपिं द्यःपिन्त चाहिँ थ्व व्यवस्था दइ कि मदइ, छु दु, तयारी दु थुकिया लागि? आः थ्व इमित गु वृत्ति विकास धकाः, मखु ला, हालसालय् न्हापा ला मरु, न्हापा चाहिँ गुथि संस्थानपाखें छुं वा बियु दु का, छम्ह छम्ह द्यः जुइपिन्त, मखु ला, व ग्वमरी ग्वमरी वा बियु न्हापा प्रथा अज्याःगु दु खः। आः वयाः व वा बियु नं धमाधम गुथि संस्थानं जग्गा हरण थें जुयावन, व मबिसे ध्यबा बियु यानातःगु थें। आः ध्यबा बियुसां एकदम कम का, मगाः, आखः ब्वंकेत मगाः, मखु ला, थः मस्त द्यः यानाः 10-12 वर्ष तक राष्ट्रयात, मखु ला, छम्ह द्यः बियाः नं व मचायापाखें छुं हे आश याये मदय्क, छुं हे मदय्क न्ह्याबलें द्यः जक यानातयाः नं लिपा जिमित चाहिँ, मखु ला, भविष्यय् ला मस्त तःधिकः जुइबलय् छुं हे मरु धकाः धयागु आः गु खँ वइच्वंगु खः। उकिं यानाः आः नगरपालिकां नं गय् कुमारीत, मखु ला, व हरेक महिना महिना छुं पारिश्रमिक बी थें थ्व आः जुयाच्वंपिं द्यःतय्त नं ब्यू नं दु, नगरपालिकायापाखें गुथि संस्थानं ब्यू मखु। न्हापा न्हापा चाहिँ गुथि संस्थान स्वयाः ला अझ राजदरबारं थ्व दक्व व्यवस्था याइगु थ्व ला। राजदरबारय् जुजुयापाखें नियुक्ति जूपिं, अन चाहिँ बडा गुरुजु, मखु ला, गुरुजु धयागु अन अलग अलग च्वइमिसं, इमिसं चाहिँ बराबर पुजापाजा याइगु, हरेक चाहिँ विभिन्न किसिमं चाहिँ इमित आय स्रोत छुं छुं यानाः बियातःगु दु खः। आः अज्याःगु ला गणतन्त्र वःबलय् जुजुपाखें छुं पुजापाजा नं मवल, छुं आय स्रोत नं मन्त। जुबलय् नगरपालिकां इमित महिना महिनाया गुलि 10,000 15,000 गुलि गुलि बीगु आः व्यवस्था जू नं दु। कुमारीत नं बीगु हे दु। आः न्ह्यागुसां मगाः मचाः, मखु ला, न्ह्यागु व्यवस्था नं जुयाच्वनी। न्ह्यागुसां द्यः जुइपिं छ राष्ट्रया लागि छगू, मखु ला, झीगु परम्परानिसें चले जुयावइच्वंगु गुगु द्यःया प्रथा खः, चले जुइगु खः। व मस्तय्त नं ला सरकारं छुं ला छुं स्वये हे माःनि। न्ह्यागुसां इमिगु समय ला जात्रापात्राया लागि इमिसं ला बी हे धुंकल। व समय अनुकूल चाहिँ इमित नं छुं छुं लिपाया, मखु ला, द्यः जुइ धुंकाः, द्यः क्वहां वये धुंकाः छुं छुं सरकारपाखें इमित व्यवस्था यानाब्यूसा ज्यू धकाः धयागु खँ जू नं का। उकी विषयलय् जुया नं च्वंगु दु, नगरपालिकां नं बी नं धाःगु दु, आः बी नं बिल। तर उकिं भचा मगाः, भचा अप्वः बी। थुकिया लागि चाहिँ शाक्य महाविहारसँग गुकथं कुतः यानाच्वंगु दु? अले शाक्य महाविहार व उखुन्हु व थ्व पूर्व द्यः समिति, मखुला, गणेश भैरव समिति, जिमि च्वंबलय्, उकिं नं जिमिसं नं, मखुला, अपिं नाप हे मिले जुयाः थुकी माःथाय् तक जिमिसं नं व्यवस्था, मखुला, धाः नं बी, याः नं बी, गन गन धायेमाःगु खः, झी फुक्कं मिले जुयाः न्ह्याःसां थुकी थ्व, मखुला, द्यःया प्रथायात नं परन्तु त्यके जुइगु, द्यः जूपिन्त नं छुं न छुं, मखुला, दइगु अज्वःपट्टि व्यवस्था यायेमाः धकाः धयाः धायेगु। आः उलि जक मखु, आः थन छथाय् छगू गजब जुयाच्वंगु धाःसा, आः हालय् जुयाच्वंपिं गणेश भैरवपिं नं, अपिं चाहिँ च्वनाच्वंगु छेँय् खुसिं पिनि का। आः झी थन न्हापा खुसि लागा धाइ नि, मखुला, आः द्यःपिं खुसिं पिहां वने मज्यू, पिने यंके मज्यू का। अय्‌जुयाः अपिं मनूत थन थः गुम्हस्यां थः पाजुपिन्थाय् च्वनाच्वन, गुम्हं निनिपिन्थाय् च्वनाच्वन। अय्‌जूगुलिं अज्वः व्यवस्था जुल कि छु याये धकाः धयागु खँ वःबलय् आः गय् कुमारीत कुमारी छेँय् तयेत थें गणेश भैरवयात नं अलग हे बसन्तपुरय् गणेश छेँ, भैरव छेँ धकाः अलग हे इमित नं दय्‌केगु धकाः धयागु आः गु खँ नं वयाच्वंगु दु, व खँ न्ह्यानाच्वंगु च्वंगु दु। नगरपालिकां नं उकी माक्व ग्वाहालि याये नं धयाच्वंगु दु, गुलि संस्थानं नं ग्वाहालि याये धयाच्वंगु दु। आः थ्व द्यःया ज्या सिधल कि हे, व प्रति, मखुला, अन गन थाहां वनेमाःगु खः, अनया थाय्‌या चाहिँ व्यवस्था याः वनेगु धकाः धयागु खँ जूगु दु। धाइबलय् आः न्हूगु द्यःपिं खः, वसपोलपिन्त चाहिँ स्थायी ठेगाना दइगु जुल। वयागु चाहिँ यक्व सम्भावना दु। दक्वस्यां महसुस यात खः, द्यःपिं धाये धुन, द्यःपिन्त नं थ्व द्यः छेँ ला तये हे माल नि धकाः धयागु खँ दक्वस्यां महसुस जूगुलिं थ्व गन तक लय् जू, थ्व प्रथा चाहिँ वइ हे वइ का, जुइ हे जुइ थें नं च्वं का। दक्वस्यां चाहिँ ग्वाहालि नं खना थुकी। आः थ्व नेपाल मण्डल दबूया ई ला क्वय् चायेत्यंगु दु, मखुला, दकलय् लिपा छितः छुं धाये ल्यं दनि, थ्व द्यः जुइपिं गु गनेद्यः व भैरवद्यः ठ्याक्क गुलि गते हिली? आः उखुन्हुया थ्व असोज 14 गतेया अन मिटिङ च्वनागु चाहिँ निर्णय अनुसार, फुक्क समितिपिं निर्णय च्वनागु अनुसार उखुन्हु मोहनबलय् हिलेमाःगु हिले मखनाः अन खुला लिपा धकाः धयागु थ्व चैत दशैं धकाः धाल, गुकी जनबहाद्यः सालया अष्टमी व 19 गते लाः थें। आः अन थाय् तक भित्रय् न्ह्याथनासां द्यः चाहिँ हिलाः न्हूपिं द्यः तयेमाः धकाः धयागु खँ जूगु अनुसार आः गन तक लय् जू, व चैत 19 गते थ्व जनबहाद्यः सालया अष्टमी जुल। अन थाय् तयेमाः धाःसा उया छन्हु निन्हु न्ह्यः हे, मखुला, व द्यः चाहिँ नियुक्ति जुइ। नियुक्ति जुइ, पुलांपिन्त लिकयाः इमित, मखुला, व माःगु व्यवस्था यानाः न्हूपिं द्यः ल्ययेगु धकाः निर्णय जूकथं आः थ्व वया चैत्र अष्टमी थुकुन्हु नं जुइगु धकाः धयागु यक्व, मखुला, जिमिगु चाहिँ निर्णय, समितिया हे निर्णय का उकी। आः गुलि संस्थानं आः व जुइ न्ह्यः, निन्हु प्यन्हु ग्वन्हु न्ह्यः इमिसं दक्वसित सःताः व द्यःपिं जूपिनिगु, मखुला, जातः, आः निवेदन दक्व स्वयाः इमिसं थ्व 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 मिति थथे थथे चाहिँ थथे द्यः नियुक्ति यानाः धकाः धयागु लालमोहर हे बी, मखुला, नं जिमित बी चिनि। अले इमिसं थ्व थ्व जुल धकाः धयागु इमिसं घोषणा याइ धायेमाल का। घोषणा यानाः बियाः अले चिनि अले द्यःपिन्त यंकाः, द्यः जुइपिं मस्तय्त यंकाः, अन हाकनं तलेजु यंकाः व पुजापाजा यानाः दक्व मुखः पुइकेगु थःसः ज्या अनंनिसें सुरु यायेगु धकाः धयागु। आः वया थ्व 19 गते भित्र न्ह्याथनासां जुइ हे जुइमाः, जुइ धकाः धयागु निर्णय यानाः तये धुन का। हजुर, आः थ्व नेपाल मण्डल दबूलय् झायाः थन तक झायाः थःगु मू वंगु ई बियादिल। उकिया निंतिं थ्व गनेद्यः व भैरवद्यः ल्यज्या पुचःया नायःकथं छि झायाच्वनादीगु जुल, मखुला। शुभकाजी शाक्यजुयात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना, थन तक झायादिल। नेपाल मण्डल दबूया ई थ्व हे खँल्हाबल्हा लिसें क्वचाये नं धुंकूगु दु। थौंया थुगु ज्याझ्वलय् थ्व गनेद्यः व भैरवद्यः येँया पुन्हिबलय् गु कुमारीया न्ह्यः सालीपिं खः, थ्व गनेद्यः व भैरवद्यःया रथ नं सालीगु परम्परा दु। थ्व हे परम्पराकथं गनेद्यः व थ्व भैरवद्यःयात थुगुसिया थ्व चैत दशैं न्ह्यः थुबलय् हिलीगु खँ नं निर्णय जुइ धुंकूगु खँ नं वय्कलं कनादी धुंकूगु दु। थ्व लिसलिसें थौंया निंतिं नेपाल मण्डल दबू ज्याझ्वःया ई नं क्वचाये धुंकूगु जुल। नेपाल मण्डल दबू ज्याझ्वःपाखें जि मिना बज्राचार्य लिसें थौंया पाः शुभकाजी शाक्य अथे क्यामेरा पर्सन गुणराज शाक्ययात नं थन वनेगु उजं बियादिसँ। सुभाय्।